अभी के बड़का खबर सूरजपुर ले। बता देन कि सूरजपुर कलेक्टर रणबीर शर्मा ला सरकार हटा दिए हे, संयुक्त सचिव मंत्रालय बनाए गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ट्वीट करके देहे जानकारी। तो बता देन कि अभी के बड़का खबर, रणबीर शर्मा ला संयुक्त सचिव मंत्रालय बनाए गए हे। सूरजपुर के कलेक्टर गौरव कुमार सिंह ला बनाए गए हे। बता देन कि कल के घटना के बाद जैसे ही सोशल मीडिया में रणबीर शर्मा के वीडियो ट्रोल होवत रहिसे, तेला लेके सरकार गंभीरता दिखाई और भूपेश बघेल ट्वीट करके रणबीर शर्मा ला हटा दिया है सूरजपुर कलेक्टर के पद से। रणबीर शर्मा ला संयुक्त सचिव मंत्रालय बनाए गए हे, ओकर जगह गौरव कुमार सिंह ला सूरजपुर कलेक्टर के पदभार सौंपे गए हे। तो बता दिन, सूरजपुर कलेक्टर रणबीर शर्मा के छुट्टी हो गए हे, सरकार ह छुट्टी कर दिए हे। सीएम भूपेश बघेल ह खुद ट्वीट करके एकर जानकारी दिए हे। बता दिन कि रणबीर शर्मा के आईएएस एसोसिएशन भी नाराजगी जताए रहिस। सूरजपुर कलेक्टर रणबीर शर्मा के फिलहाल छुट्टी हो गए हे कलेक्टर पद ले। रणबीर शर्मा के जगह गौरव कुमार सिंह ला सूरजपुर कलेक्टर बनाए गए हे। बता दिन कि कल वीडियो जो वायरल होए रहिसे, तेला लेके सीएम भूपेश बघेल सख्त नजर आइस और रणबीर सिंह के छुट्टी कर दिस। ओकर जगह गौरव सिंह ला नवा कलेक्टर बनाए गए हे सूरजपुर के।